अग्ने मिले पुरहितां जग्गस्या देवमित्तिजां होतारां रत्नधातमां ईशे तुर्यत्वा वैवस्तः देववासविता पार्प्रयतो षष्ठतमाय कर्मणे अग्नो आयाहि वीतये घिनानं हब्बुधातये निहोता सस्यवर्षे शन्नो देवीरविष्टये शन्नो भवन्तु पीतये संयोभिः समन्तो नः हरिः ओम गणानन्त्वा गणपतिगुं हवामहे प्रियानन्त्वा प्रियपतिगुं हवामहे निधिनन्त्वा निधिपतिगुं हवामहे वसोमव स्वाहा ओम जजाग्रता दूरमुदैति दैवं तत्शब्दस्सा तथैवैते दूरं गमं ज्योतिषां ज्योतिरेकं तन्मे मनः शिव